सुन मानवी। जी बताइए। एक बार एक गांव की महिला है ना, अच्छा। ट्रेन में सफर करे थी। कति मेरे वर्गी होगी। हाँ, अब छोरे ने सूसू कर दी। कर दी? हाँ। ओ। तो उसका लंगोट चेंज करने लग रही थी। अच्छा। अब एक शहर की छोरी बैठी थी पास में। हाँ, अच्छा। तेरे वर्गी। ओ, फिर? वो बोली, अच्छा। बोली, "दीदी," बोले, "हंगिस नहीं है क्या?" अच्छा। अब गांव की पता है के बोली लुगाई? बोली? गांव की लुगाई बोली, बोली, "दीदी, हंगिस नहीं है, सिर्फ मूतिस है।" बच्चों, आज आपको सभी को ना, क्या बोलते हैं, रेलगाड़ी और पटरी दोनों का चित्र बनाना है और जल्दी से तैयार करो, मैं देखूंगी। ओके, जल्दी करो। तू अड़ै के खड़ा करै? तू भी बणा, तन्नै ही बणा, तेरे स्पेशल थोड़ी ना कहूंगी, बणा। मैं भी बनाऊं जी? और के? बणा। रेलगाड़ी और? पटरी और रेलगाड़ी, पटरी के ऊपर रेलगाड़ी। ठीक है जी, बनाऊं हूँ। बणा। पटरी पे रेलगाड़ी, पटरी। जल्दी करना। बनाऊं जी, एक मिनट हटो। ध्यान से बनाइए, कति गलत ना कर दिए, काटूंगी तेरे ती। बणगी के? हाँ जी। दिखा, के खींचण लग रहा है तू? ये लो जी। यो तो सिर्फ पटरी है, यो तो पटरी है, रेलगाड़ी कित है? रेलगाड़ी? हाँ। मैडम जी, आप लेट होगी। लेट होगी? हाँ। मतलब? रेलगाड़ी तो गई। हैं? बागड़ी। हाँ। तू और मैं ना कति पक्की वाली लव मैरिज करेंगे, कति एंडी वाली, और वो भी भाग के। भाग के? भाग के। अरे बावली, कहवै है कि टेंट की रजाई। टेंट की रजाई? हाँ। अच्छा। अरे भाजी हुई लुगाई किसी की नहीं होती। सुनो। जी कहिए। लबरू एक दिन जलेबी बेचा था। और दिन के, हाँ बोलो फिर। जलेबी बेचा था। अच्छा। लेकिन गली में आवाज लगावा था, बोले, "जी कोई आलू ले लो, आलू ले लो।" अब गबदू कहने लग गया, अच्छा। बोले, "यार तू जलेबी बेच रहा है, हाँ। लेकिन आलू आलू की आवाज लगा रहे, आलू ले लो, आलू ले लो।" फिर? फिर लबदू बोल्या, "अरे चुप हो जा, नहीं तो मक्खियां आ जाएंगी।" सुने मानवी। सुना। एक दिन है ना, अच्छा। मैं बैंक में जाके अर सो गया। बैंक में जाके? हाँ। क्यों? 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 वहाँ चार्ट पे लिखा हुआ था के? कि यहाँ सोने पर लोन दिया जाता है। अरे बावळे। सुनो। क्या है? अरे क्या बताऊं साला, भलाई का तो जमाना ही नहीं है। क्यों, के बात होगी? बात है? हाँ। बात मत पूछ। क्यों? आज मेरे पड़ोसी ने मेरे से पूछा, बोला, "जी, आपने मेरी बीवी को देखा है?" तो फिर तन्ने के कही? मैंने? और? मैंने कहा, "हाँ भाई, मैंने आपकी बीवी को नहाते हुए देखा था।" नहाते हुए देखा? हाँ, साले ने इतनी पिटाई कर दी। अच्छा। कि बस पूछो ही मत। क्यों? पता नहीं। अब उसको बेवकूफ को ये भी पता नहीं कि नहा तो मैं रहा था। ओ। Next patient. जी, मैं। ओ ताऊ जी, आप, ओके। ताऊ जी बोल रहे हैं। जी बताइए, क्या प्रॉब्लम है आपके? मेरे जी? जी। जी, मेरा छाती में दर्द हुआ है। छाती में? हाँ। हाथ हटाइए अपना। लो। हाथ हटाइए। एक लंबी अच्छे वाली सांस लीजिए। लंबी जी? जी, कति। क्या हुआ ताऊ जी, कैसा फील हो रहा है आपको? आय हाय, कति जी सा आ गया। जी सा आ गया? मतलब क्या? बस तू न्यू बता दे। क्या? कौन सा सेंट लगा के आई है? मजा आ गया, मजा।